আজির দিনে মিটিং আছে আমাদের প্রতিবাদের কারণে। তো দিদি সব জোহার, আজি আমাদের ডিব্রুগড়ে মিটিং আছে। আমাদের সরকারকে আমরা খুঁজেই আমাদেরকে এসটি লাগে, বাগানকের মাটি পত্র পাটরা লাগে, আমাদেরকে বাগানকের হাজরা কম, আমাদের লড়া ছোৱালী পড়া লিখা বহুত অসুবিধা হইলা। তেতিয়া হিয়া আজি মিটিং হয়, তো সরকারকে কিবা বলতে জানায় খুঁজেই নাকি আজি দিনে মিটিংটা? जोनटा अंदर के पाइप वस्तु हमें के पाइप के लगी ना, हमें को तो हाजिरा कम है, हाजिरा के बढ़ाए के लगी, हमें के एसटी के लगी यार कितना टाइम बोल। धन्यवाद दीदी। ती किबा बोलते खुजे आज अंदर के जोन पाइप वस्तु पाते हैं सेटा लगे हमने का कोनो नहीं इससे। धन्यवाद। ती किबा बोलते खुजे आज नहीं किबा बोलते खुजे ওইটাই বাত লাগে हमने के जोन पाए की वस्तुটা हमने के पाए के लगी ওইটাই लगी আর हमने आज प्रतिबाद करते ले आसे। हां जोनটা হেরি খুঁজবো এটা हमने के लगी ते लगले। धन्यवाद दीदी सब जोहार। আজি হাঁদের ডিব্রুগড়ে মিটিং হয়, প্রতিবাদ করা হয় আমাদের আদিবাসী জনজাতিকরণের। তো তেতিয়া কিবা বলতে খুঁজে নাকি? কিটা বলবো, আমরা জনটা আসেছি এখন আমরা ওটা পাতে লাগে না, আমরা পাতে লাগে ওটাই বলবো। इतना भाई बहन जितना माए बाप सब गिला आसे इतना दूर दूर से आसे हमদের জনটা পাতে লাগে ওটা আমরা পাবো এখন, এটা আমাদের পাতে লাগে আর পাবোই বলে আমরা আশা করে আসেছি আর ওটাই বলতে খুশি আর। ধন্যবাদ। আজির দিনে মিটিং আছে আমাদের প্রতিবাদের কারণে। मीटिंग हमनी के जानो थी এখন कमती हाजरा है, एसटी नाइखे कोनो नाइखे कोनो कॉलेज गले से नाम लगाई को थोड़ा असुविधा होला। हमनी के परसेंटेज बेसी लागी बोलेला, हमनी के तो परसेंटेज कम होले से तो कॉलेज में एडमिशन देख ना खोजेला। और बात एक लगे हमनी के हाजरा उजरा कम है, এখন कोनो একটা ভালো स्कूल में पढ़ा बोले छुआ पुता के उधर पैसा पाती को असुविधा हो जाला। चलो हमनी कष्ट मष्ट करके छुआ पुता के पढ़ाती है ना पढ़ाती बोल के नहीं ওটাই বলে খোঁজতি আর हमनी का सरकार के दाबी लगी যে हमनी के एसटी कोटा लगी, हमनी के दरमा बढ़ाए लगी और माटी पट्टा पत्र लगी, এটাই বল के हम धन्यवाद জানাচ্ছি। ধন্যবাদ। नमस्कार।